जय धर्मेस, जय चाला, जय सरना। सरना संस्कृति प्रवचन में सभी का स्वागत है। और आज बृहस्पतिवार का दिन है। बृहस्पतिवार के दिन में मैं सभी को आज के दिन के लिए धन्यवाद देती हूँ। धर्मेस चाला माँ सभी का अर्जी विनती को सुने। यह दिन बहुत पवित्र दिन है। हमारे पूर्वजों ने इस दिन को बहुत ही पवित्र समझकर चुना है। हमारे पूर्वज इस दिन कुछ काम नहीं करते थे, ना हल जोतते थे, ना खेत कोड़ते थे। बैठकर गांव के समस्याओं के बारे में बातचीत करते थे, समस्या का समाधान करते थे, पूजा पाठ करते थे। तो यह दिन बहुत पवित्र है। इस दिन को हमें बरकरार रखना है। तो चलिए, हम आप लोगों के समक्ष एक भजन प्रस्तुत कर रही हूँ। भजन अच्छा लगे तो ज़रूर शेयर और लाइक कीजिएगा और दूसरों को बताइएगा और अच्छा राग में गाइएगा। हमें जो राग आता है उस राग में हम आप लोगों को गाकर सुना रहे हैं। तो जय धर्मेस। नीनिम उर्बायो, नीनिम बंगायो, नीनिम उर्बायो, नीनिम बंगायो। ओ ख़ेख़ेल बीड़ी बिनी कोनो कामे चेका हे धर्मे, ख़ेख़ेल बीड़ी बिनी कोनो कामे चेका। नीनिम उर्बायो, नीनिम बंगायो, नीनिम उर्बायो, नीनिम बंगायो। ख़ेख़ेल बीड़ी बिनी कोनो कामे चेका हे धर्मे, ख़ेख़ेल बीड़ी बिनी कोनो कामे चेका। इता कायम चिच्ची पिन्नन नीनिम धर्मे काम चेका हे, ता कायम चिच्ची पिन्नन नीनिम धर्मे काम चेका। मन्ने मासान सिरिजा चेका हे धर्मे, मन्ने मासान सिरिजा चेका। इता कायम चिच्ची पिन्नन नीनिम धर्मे काम चेका हे, ता कायम चिच्ची पिन्नन नीनिम धर्मे काम चेका। मन्ने मासान सिरिजा चेका हे धर्मे, मन्ने मासान सिरिजा चेका। हे नीनिम उर्बायो, नीनिम बंगायो, नीनिम उर्बायो, नीनिम बंगायो। ओ ख़ेख़ेल बीड़ी बिनी कोनो कामे चेका हे धर्मे, ख़ेख़ेल बीड़ी बिनी कोनो कामे चेका। ई सन्नी कोहा जिया जोंदन नीनिम धर्मे काम चेका। सन्नी कोहा जिया जोंदन नीनिम धर्मे काम चेका। योना मोख़ा गे चिआ लगदय धर्मे, योना मोख़ा गे चिआ लगदय। ई सन्नी कोहा जिया जोंदन नीनिम धर्मे काम चेका, ई सन्नी कोहा जिया जोंदन नीनिम धर्मे काम चेका। योना मोख़ा गे चिआ लगदय धर्मे, योना मोख़ा गे चिआ लगदय। ए नीनिम उर्बायो, नीनिम बंगायो, नीनिम उर्बायो, नीनिम बंगायो। ओ ख़ेख़ेल बीड़ी बिनी कोनो कामे चेका हे धर्मे, ख़ेख़ेल बीड़ी बिनी कोनो कामे चेका। ए ख़ेख़ेल बीड़ी बिनी कोनो कामे चेका हे धर्मे, ख़ेख़ेल बीड़ी बिनी कोनो कामे चेका। जय धर्मेस। तो यह गाना बहुत ही अच्छा है। इस गाना के लेखक और गायक हमारे स्वर्गीय सुकरा उराँव जी थे, जो सुरसा गांव के निवासी थे। उनको बहुत बहुत धन्यवाद। धर्मेस चाला माँ उनके आत्मा को शांति दे। और यह गाना हम अगर मन से गाएं तो हमारे आत्मा को स्पर्श करती है और हमें मन में शांति मिलती है। सचमुच इस सुंदर धरती को, इस सुंदर जहान को धर्मेस चाला माँ ने बनाया और हमें खाने पीने के लिए दे रहे हैं। तो धर्मेस चाला माँ को बहुत बहुत धन्यवाद, गाना बनाने वालों को भी धन्यवाद और आज के इस दिन के लिए धर्मेस चाला माँ को धन्यवाद। तो जय धर्मेस, जय चाला। भजन अच्छा लगे तो शेयर कीजिएगा। इन्हीं भजनों के साथ हम लोगों ने सरना प्रार्थना सभा की शुरुआत किए थे और आज हमें बहुत खुशी हो रहा है कि धर्मेस चाला माँ ने हमारे इन प्रार्थनाओं को, इन भजनों को सुनकर लोगों को जगा रहे हैं। तो धर्मेस चाला माँ को बहुत बहुत धन्यवाद। इसी तरह धर्मेस चाला माँ सभी के मन में, सभी के दिल में वास करे और सभी एक रास्ता पर आएँ, यही मेरी कोशिश रहेगी। और जितने लोग भी सरना समाज के लिए काम करते हैं, सबको धर्मेस अपना आशीर्वाद दे और जो ज्योति जल चुकी है, इस ज्योति को ना बुझने दे। और हम लोग आज दुनिया के सामने अपने को एक धार्मिक और वास्तविक मानव जाति के रूप में प्रस्तुत कर सकें। जय धर्मेस, जय चाला, जय सरना।